इण भवसागर ऊं पार उतरने रे वास्ते नेम धर्म जरूरी है, यानी नेम धर्म रूपी जहाज सूं ही इण भवसागर ऊं पार उतर सको। मिनख जमारे में आया हो तो कोई न कोई नेम जरूरी है। आज पशु पक्षियों रे भी नियम है, लेकिन मिनख रे कोई नेम नहीं है। यानी पशुओं सूं भी अगर इण मिनख री तुलना की जावे तो कई दृष्टिकोण सूं वो मिनख पशुओं सूं घणो लारे है। तो देखो, नेम री बात बतावे, एक ठाकुर द्वारे माथे एक महात्मा कथा करता, गांव रा चारों तरफ में लोग कथा पान करने वास्ते बठे पूगता। उणीज गांव में एक भोळू चौधरी हो, वो एक जणा ने पूछतो, भाई, रोजाना ही जाओ हो? वे लोग कहता, ठाकुर द्वारे माथे महात्मा जी कथा करे, कथा सुणन वास्ते जाओ हो। भोळिये मने विचार कियो, उम्र गाळ दी, कदी कथा में नहीं गयो, सत्संग में नहीं गयो, जागा में नहीं गयो, तो आज सोगन भोंग लूं। इण प्रकार देखो, भोळियो ठाकुर द्वारे जावे है। महात्मा लोग कथा करे, भोळियो पाड़े बैठोड़ो ने पूछे, रे भाई, बापजी मीठा घणा बोले, पण वे कहे काई है, समझ में कोनी आवे। तो देखो, महात्मा री वाणी मीठी होया करे है। उणने पाड़े एक डबल मूर्ख बैठो हो, वो कहे, भाई, महात्मा जी कहे कोंदा नहीं खावणा, कोंदा खावे जन री घणी आवे, री घणी आवे जन माळा को फेरीजे नी। भोळिये रे अंगो अंग लागी, बात तो हाची है। कोंदा बिना कदी रोटी नी खाऊं, और री तो मने एड़ी आवे, एड़ी री छोटी झाल सड़े। भोळियो बैठो बैठो देखो नेम पकड़े और कहे, आज हूँ तीनों भागी तलाक, ए कोंदा छोड़ दिया। इतो कहन भोळियो घरे आ गयो। अब बैठने में काई सार है, क्योंकि अपने तो कोई नेम झालनो हो, वो नेम झेल लियो। सुबह उठे, घर री धणियोणी ने कहे के सब्जी बनाई है, एवड़ लेन रवाना हूँ। पण भोळिये री लुगाई के, के बनायो हीरो के, थाने ठा कोनी के बनायो। कोंदा री चटनी केड़ी है, भावे तो ठोक लो, नी ना बद्यो। भोळियो कहे, मैं कोंदा छोड़ दिया। उण टाइम के, थाने कोंदा छोड़नो कुण कह्यो? के राते हूँ ठाकुर द्वारे गयो, महात्मा जी कथा करता, महात्मा जी कहे, कोंदा सरका घणा आवे, कोंदा सरका घणा आवे जद री घणी आवे, री घणी आवे जद माळा को फेरी। भोळिये री लुगाई के, बळियो मांजनो थारो और महाराज रो काले और महाराज रो कहने मने छोड़ देवो। कोंदा थाने खावणा पड़ी। भोळियो कहे, मर नी मर जाणो पण कोंदा नी खावणा। इतो कह परो न भोळियो अठे हूँ एवड़ ले परो न भूखो ही रवानो हुवे। भोळियो दोपहर टाइम पासो आवे तो भाई कोंदो री चटनी, भोळियो रोटी नी खावे। शाम रे टाइम में भोळियो पाछो आवे, पूछ्यो के ओलण कियो? भोळिये री लुगाई के पूछणो काम ही कोनी, सुबह रा ही भळा बनावड़ा है कोंदा, थने खावणा ही पड़ेला। भोळियो के नहीं खाऊं, इतो कर परो न भोळियो पाछो भूखो ही बाड़े जान सो जावे। हवार उठे, घर में जान देखे तो पाणी री मटकियों रे मोई कोंदो री फाड़ियो नोखड़ी। भोळियो कहे, पाणी आपणे काम रो कोनी। भोळियो दूजे दिन ही भूखो आपरो एवड़ लेन हिमाड़े में रवाना हुवे। हिंजार टाइम में भोळियो पाछो आवे तो वो घरे नी गयो। मने विचार करे, घरे जान काई करूँला, पाणी भी अपने काम रो कोनी। भोळियो 2-3 दिन रो भूखो और एवाड़े में सो गयो। मने विचार करे, अब लुगावड़ी लारे आई तो दोंते कर लेही। इतो मने विचार करन खटियो खोए घात परो और रात रे टाइम अठे देखो रवानो हो जावे। आगे एक भाकर रे माथे देवी रो मिंदर हो, मिंदर रे आगे खटियो नोक परो अन देखो भोळियो सो जावे देवी रे शरणे। और 3 दिनों रो भूखो, शरीर कायलो पड़ो, भोळिये ने सोवते के नींद आ जावे। अठीने तीन चार चोर आवे, देवी ने पूछ बोले, हे जगदम्बा, म्हारी मनचाही सोरी होगी तो लूमड़ो नारियल साड़ो। तो देखो, देवता ने सोरो और साहूकार हेंग धावे है। चोर कहे सेठों ने नींद हखरी अणाजो, सेठ कहे चोर चकोर पाए टालजो। इण प्रकार ऊं चोर और साहूकार देवी देवताओं ने सब धावे। तो इण मांय देखो, चोर पूज बोले देवी री, मनचाही सोरी होगी तो लूमड़ो नारियल चाढ़ो। इतो कह परान चोरटा एक सेठ री हाट फाड़े, हाट में जान चोरी करे और वांरे मनचाही सोरी वे। बूढ़ियो चोर कह रे, देवी री पूज बोलोड़ी है, एक लूमड़ो नारियल बोलोड़ो है, एक चोखो देखन टाल लो। तो बठे क्यों पया लागे हा, हेंगों मोटो जोह परोन देखो एक नारियल टाले। चोर पाछा आवे, देवी रे मिंदर आगे आ परान नारियल चाढ़णो मतो करे, जद बूढ़ियो चोर कहे, अब हजू ही चाढ़ दो, अब धूपियो कियो तो चांदणो हो जाई, चांदणो हो जाई बिण टाइम लोगों ने ठा पड़ जाई, क्योंकि कहे चोरों रे मन में चांदणो ही रहे। बूढ़ियो चोर कहे, रामदेव रे मांयने यूं ही पटक पटक न चाढ़े है। जद वो लगभग 4 बजे रो टाइम हो, वो लूमड़ो नारियल भाटो वे जड़ो हो, ज्यूं ही पटक्यो, आगे भोळियो अंधेरे में हूतो, ज्यूं भोळिये रे माथे में लागो। भोळिये रे ज्यूं ही नारियल माथे में लागो, भोळियो जोर ऊं गिंगायो। चोर रे मन में विचार कियो, जण देवी प्रकट होगी, देवी हवावरी आखरी है, देवी आज गिर जाई। तो वो धन रा ढिगला तो बठे ही रिया, चारों ही चोर जीव बचान बठों भाग जावे। भोळिये मन में विचार कियो, लुगावड़ी लारे आई री और भाटे री मेल दी। भोळिये माथे कई चीज माथो पंपोड़ियो, कई हाँ आयो, उण टाइम में देखो चांदणो हो जावे और आगे धन रो ढिगलो पड़्यो। भोळिये मन में विचार कियो, नेम झालियो, कोंदा छोड़िया, इण कारण देवी मने धन दियो है। भोळियो धन रो गांठड़ी बांध परीन घरे आयो, लुगाई ने कह्यो, ले देख, कोंदा छोड़िया बिनो फल मिलियो। भोळिये लुगाई कहे, कठे चोरी करन आयो, लारे पुलिस वाला आई, जे बुला दे। भोळियो कहे, चोरी थोड़ी की, नेम झालियो, कोंदा छोड़िया, उणो फल मिलियो, देवी मने धन दियो। भोळिये लुगाई के, कोंदा छोड़ने रो इतो फल है, के देख ले। भोळिये लुगाई के, आज हूँ तीनों भागी तलाक है, मैं ही कोंदा छोड़ दिया। तो देखो, धणी धणियोणी दोनों ही कोंदा छोड़ दे। तो कोई भवसागर हूँ पार उतरने री कोई मोटी नौका नहीं ही, कोई आधार नहीं हो, फिर भी बोरे मन में विश्वास हो कि वास्तव में महात्मा जी कह्यो तो नेम पक्को और इण नेम सूं मारो भलो हो जाए, तो बिन देखो कोंदा छोड़ने सूं वो मिनखो रो भलो हो गयो। इणने कहवे नेम, नेम धर्म री जाज रे बिना भवसागर हूँ पार नहीं उतरीजे। इण कारणूं भवसागर हूँ पार उतरने के लिए नेम रूपी नौका, जहाज की जरूरत है। इसीलिए मिनख जमारे में आया हो तो कोई न कोई नेम जरूरी है। तो देखो, नेम भी कुछ पार उतारने को आधार होना चाहिए, यानी नेम में भी कुछ शक्ति होनी चाहिए। कोई उल्टो नेम पकड़ ले तो भलो थोड़ो ही वे। कोई कह दे, देखो मेरे तो झूठ बोलने रो नेम है, चोरी करने रो नेम है, तो उण नेम सूं उणो भलो नहीं है। अब नेम री बात बतावे, जद मने एक छोटो सो उदाहरण और याद आ जावे। देखो, उणी प्रकार हूँ एक ठाकुर द्वारे माथे महात्मा जी कथा करे, महात्मा जी वही बात करे, नेम धर्म रे बिना भवसागर हूँ पार नहीं उतरीजे, इण कारणूं कोई न कोई नेम झेल लो। अगर कोई नेम झेल भी लियो है, बिने छोड़जो मत, और नेम नहीं झेलियो है तो वो झेल लीजो। यानी जका भक्त को लोग, श्रद्धालु लोग बैठा है, वो अगर नियम पकड़ोड़ो है, नेम झेलोड़ो है तो बिने झेलोड़ो राखजो, और नहीं झेलियो है तो झेल लीजो। एक भोळो आदमी हो, वो मन में विचार करे रे, नेम झेलीजे कीकर? उण टाइम में पाखती बैठा जका कहे, तेरे मन में कोई भी विश्वास कर परोन कोई नेम झेल ले, वणूं तेरो भलो हो जाए। भोळिये रे कई बात समझ में कोई नहीं, वो कहे सुबह देखी जाई। भोळियो हवारो 4 बजे उठ्यो और अठीने हूँ एक गधेड़ियो हो। भोळिये मन में विचार कियो, आपणे तो कई न कई नेम झेलणो, कहे गधेड़ियो रो पूंछ पकड़ लो, ओइज नेम है। तो देखो भोळियो गधेड़ियो रो पूंछ पकड़े, गधेड़ियो अठूं दौड़न भागे और भागतो भागतो ने वो लारे ठेड़ी जे देखो पूंछ पकड़ो गधेड़ियो, देखो बैक गेर लगावे, उल्टो पग सूं लात बावे, भोळिये ने बठे ही गधेड़ी री लाग लागते ही बेहोश हो नीचे पड़ जावे। घंटो आध घंटे हूँ भोळिये ने कहीं चेतो आयो, पाछो मन में विचार करन घरे आयो, देखो नेम झेलणो दोरो है। महात्मा जी कह्यो कि अगर कोई नेम झेल दो तो बीने छोड़जो मती, नहीं झेलियो तो झेल लीजो, लेकिन वो नेम झेलणो बड़ो दोरो है, पार करणो दोरो है। भोळियो दूजे दिन पाछो सत्संग में जावे, महात्मा जी भले ही वही बात कहे कि भाई अगर कोई नेम झेल लियो है तो बीने छोड़जो मती, और नहीं झेलियो है तो झेल लीजो। भोळियो कहे बूझ जावे तो ही नहीं छोड़णो। यानी महात्मा जी आप कहो जकी बात सही है, नेम नहीं छोड़णो, लेकिन अगर बूझ आ जावे तो ही नहीं छोड़णो। तो देखो नेम में भी कुछ शक्ति होनी चाहिए, कुछ नेम का आधार होना चाहिए जिससे अपना भला हो सके। रही बात, इन संसार में विश्वास सूं बढ़कर कोई चीज नहीं है, कोई शक्ति नहीं है। अगर विश्वास है तो प्रभु कण कण में व्याप्त है। अगर विश्वास नहीं है, आस्था नहीं है, तो मंदिर और मस्जिद में भी भगवान नहीं है। तो देखो विश्वास री बात बतावे तो एक ठाकुर द्वारे माथे महात्मा जी लोग, यानी कोई महात्मा कथा कीर्तन करे हा। एक भोळो आदमी, एक भोळो जाट, कदी जागण में, सत्संग में, जमे में, कथा कीर्तन सुणने में कदी विचार नहीं कियो। मन में विचार करियो, उम्र ढलगी, कदी भगवान री कथा में, सत्संग में नहीं गयो, तो आज सौगंध भोंग दूं। इतो विचार कर और एक भोळो सो चौधरी सत्संग में जा परो बैठ जावे। महात्मा जी कथा करे और महात्मा कहे, भाई अगर मिनख जमारे में आया हो तो भगवान की सेवा करो, भगवान का भजन करो, कीर्तन करो, कथा का श्रवण करो। दूसरी बात, मनुष्य रो धर्म है कि सुबह उठते ही ठाकुर द्वारे आओ, ठाकुर जी का दर्शन करो, ठाकुर जी ने स्नान करो, बाद में आप स्नान करो, ठाकुर जी ने भोग लगाओ, बाद में आप भोजन करो। और मिनख रो नियम होणो चाहिए। भोळिये मन विचार करियो, ठाकुर जी कुण है, वा बात रो ठा कोनी, बाकी तो हैंग कर लो। भोळियो मन चुपचाप बैठ गयो, हैंग भीड़ निवण दो, पर बाद में महात्मा जी हूँ आपे तापे बात करूँला। हैंग लोग देखो बठे रो भाव प्रसाद ले परा आपो आपरे घरे जावे। भोळियो चौधरी ज्यों ज्यों थोड़ो महात्मा जी रे नेड़ो हिरक्यो। महात्मा जी मने विचार कियो, भोळो आदमी है, कति टूंपो नी दे दे। उन टाइम कह्यो, चौधरी बोल, काई पूछणो चावे? चौधरी के, महाराज आप कह्यो कि नित प्रति ठाकुर जी रे मंदिर आओ, ठाकुर जी ने स्नान संभारो करो, बाद में आप स्नान करो, ठाकुर जी ने भोग लगाओ, बाद में आप भोजन करो, लेकिन ठाकुर जी है कठे? के भाई देखो मंदिर में मूर्ति है, ऐ ठाकुर जी है। चौधरी के, महाराज आपरे ठाकुर द्वारे हूँ मेरो बेरो आगो घणो है, मने एक आपे तापे ठाकुर जी नित रो आणो जाणो मैं पहुंचावो कोनी, मने तो टाइम कोनी मिले। महात्मा मने विचार करे, देखो भोळो चौधरी, ठाकुर जी के आपे तापे दे दो, मेरे पाए कोई ठाकुर जी की दुकान थोड़ी है। पण अगर इन्हें कह दूं यो ठाकुर जी नहीं मिले तो गले पड़ गयो तो मने छुड़ावेला कुण? उन टाइम में महात्मा जी कहे, महाराज चौधरी, तने एक ठाकुर जी आपे तापे दे दूं तो एक गोल कट देखो लोडियो पड़्यो हो, बिने माथे गहरा छापा तिलक किया और फूलों री माला पहरा परी दीनी के ले चौधरी, ए ठाकुर जी तू तेरे आपे तापे घरे ले जा। चौधरी कह्यो, ठाकुर जी मोले ठाकुर जी रे के लागे? महाराज के उन मोले ठाकुर जी मिंदर वाले ठाकुर जी रे दादा लागे। चौधरी के न्याल हो गयो, ठाकुर द्वारे रा ठाकुर जी रा दादा मने मिलिया है। पण रवाना होते टाइम पाछो भले पूछे, ओ महाराज, हाँ, थारे ठाकुर जी री हेवा पूजा क्यों करनी, एक बार मने पाछी विधि बता दो। महाराज कहे, चौधरी, एक आसन में ले जान ठाकुर जी ने विराजमान कर देना। सुबह उठते ही ठाकुर जी ने हिनोन करावणो, बाद में आपने हिनोन करनो, ठाकुर जी ने भोग लगान पछे तने भोजन करनो और तने नियम राखणो। आई ठाकुर जी री हेवा पूजा। चौधरी कहे, बेटो गले तो कावड़ पड़ियो, पण वसना में झिल गयो। चौधरी ले जा परान बेरे माथे ठाकुर जी री मूर्ति ने बैठा दी। सुबह उठ्यो, दो तीन बाल्टी दियो, बल तो ठाकुर जी रे माथे पाणी ढोळियो, बाद में आप हिनोन कर परो हळ जोत दे। 9-10 बजे घर री धणियाणी भाटो लेन आई। उण टाइम के लो जीम लो, थे रोटी जीम लो, पछे हूँ घरे जाऊं। चौधरी के पहला ठाकुर जी ने जिमाऊं, पछे हूँ जीमूं। चौधरी री लुगाई मने विचार करे, कठे ठाकुर जी कठे दीहे ही कोनी, हूँ ही भूले में उघाड़े मुंडे आई री। आगती पागती देख परान के कठे हो ठाकुर जी? उण टाइम के बा बेरे रे माथे मूर्ति धरोड़ी है, तने दिखे कोनी? वे ठाकुर जी है। बोने भोग लगाने बाद में पहला, यानी बोने जिमाणे पहला हूँ भोजन नहीं करूँ, भोजन कराने पहला हूँ जीमूं कोनी। इण प्रकार हूँ देखो चौधरी बा भोजन री थाली ले। तो देखो जाट रे घर में के भोजन बणे? बाजरी को होगरो, गवार फलियों री सब्जी, राबसा रो तालो भर ले प्रेम। यानी बाजरी को होगरो, गवार फली रो साग, राबसा रो तालो भरन चौधरण देन आई। ग्वालिये री लुगाई के, चौधरी री लुगाई के, ठाकुर जी ने जिमान तो जीम लो। चौधरी थाली ले परो और देखो ठाकुर जी रे मूर्ति रे आगे जा परो बैठ गयो, लो जीमो महाराज, आप जीमो तो पछे मूं ही जीमूं, मारो हळ खोटी वे, मारी टाबरों री माँ खोटी वे, इण कारण लो आप जीमो। तो देखो वो लोडियो कांई जीमे। ठाकुर जी रे मन आगे हाथ जोड़ परान चौधरी घणी अनुनय विनय करण लागो देखो प्रभु ने, लेकिन वा मूर्ति कांई जीमे। चौधरी ने इण बात रो भेद नहीं हो कि आ एक मूर्ति है, भाटे री मूर्ति है, असलियत भगवान नहीं है। मन देखियो, ऐ ठाकुर जी है तो क्यों नहीं जीमे। बैठे बैठे चौधरी ने याद आयो और आपरी लुगाई ने कहे, हुणे टाबरों री माँ, ए महाराज रे अठे कुबाव पड़्योड़ा है, बठे हीरो न पुड़ियो खाता, बाजरी को होगरे वांरो गळो सुल जावे, जा तू थोड़ी खीर बणा दे, थोड़ो हीरो पुड़ी कर दिया। बा चौधरण कहे, ए ठाकुर जी अठे कितना दिन रहला? वो चौधरी के, उम्र भर अठे रहणे रो कौल कर लेन आयो। लुगाई रियां बळती गालियां काढ दी के बळियो माजनो थारो और ठाकुर जी रो, और घी होई जको नी ठाकुर जी रे हाजी, टाबरों नी छोटो केम नोखूं। ये तो कर परी रियां बळती घरे जावे और थोड़ी खीर बणावे, हीरो बणावे, पुड़ियों बणावे और थाली में परोस परीन लेन आवे के लो हमें थारे जिमा दो ठाकुर जी ने, पछे गिट लो। तो देखो चौधरी थाली ले परोन ठाकुर जी रे आगे पागोती मार परोन बैठ परोन के लो जीमो मारा लाल, जो जीमो मारे नंदलाल मेरे ठाकुर जी हमें जीमो। एणो बतो भोजन तो थाने महाराज रे बठे ठाकुर द्वारा में को मिलतो है नी। पण वो मूर्ति कांई जीमे। चौधरी हठ कर ली, ठाकुर जी आपने जीमणो पड़ी, अगर थे नहीं जीम्या तो मेरी देही भोंज देऊं, पण थारे बिना मूं कोनी जीमूं। देखो बिने खरो भरोसो हो, अटल विश्वास हो कि वास्तव में ठाकुर जी है और आज क्यों नहीं जीमे। भगवान मन में विचार करे, हठ कर लियो, भोळो आदमी है, अटल विश्वास धारोड़ो है, और अगर अब हूँ नी जीम्यो तो खत्म वेला और पछे दो काम करना पड़ी, एक तो बिने जिंदो करनो पड़ी, एक पछे जीमनो पड़ी, तो हमें एक काम ही हरे। उण टाइम में देखो, लोडिये में हूँ हरी चार भुजा धार परान प्रकट हुए और चारों हाथों जीमण ने बैठा। चौधरी के भूखो मरता ही आया, जे कहीं हंकी जिया, थोड़ो मेरे ही राखजो। तो देखो, इणने केवे है विश्वास, इणने केवे भरोसो। जीम जूठ परान भगवान के ले भाई चौधरी, हमें बैठ। चौधरी के जाणो आपरे हाथ में कोनी, महाराज कने जिंदगी भर रा कौल कर लेन आयो हूँ, इण कारण आ गोपण दूं और बेरे माथे डोळा बावो। भगवान एक विश्वास रे भरोसे माथे, एक विश्वास रे कारणों चौधरी घरे देखो प्रभु चार भुजाधार प्रगट होन वो प्रसाद जीम्या और गोफण ले परान बेरे रे माथे डोळा बावण री नौकरी कीनी। उणने केवे विश्वास, उणने केवे भगत, जिणसूं भगवान ने चौधरी रे घरे, चौधरी रे बेरे माथे नौकरी करनी पड़ी। इतो अगर अटल विश्वास वे, खरो भरोसो वे, तो भलो हो जावे, नितर कोई होंदो नहीं लागे। विश्वास री बात बतावे, जद एक छोटो सो उदाहरण मने और याद आ जावे। देखो, एक अहीर जात रो लड़को हो और धुन रो पको हो। बिने मन में जो जच जावती के रात है तो चाहे दिन ही हो, लेकिन बिने मन में रात है तो वो रात ही कोनतो हो। इण कारण धुन रो पको हो, मनमौजी हो, इण कारण बिने मौजी कहता, मनमौजी नाम कहता। छोटी उम्र में बिना माँ बाप चल गया और गांव रे जागीरदार री गायां चारतो हो मनमौजी। एक बार बीड़ में ऊभो गायां चारे, पाड़े एक नाडी, नाडी री पाल माथे मनमौजी बैठो, आपरे मन में गुण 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 करे, मन री कोई धुन रे मोई लाग्योड़ो हो। अठीने देखो एक महाराज आवे, हाथ में दंड कमंडल लियोड़ा, नीचे राखे, नाडी रे मो जल में स्नान करे, पाछा दूसरी ड्रेस काढ़ परे, पाछा कपड़ा पहरे, भगवान री बठे पाठ पूजा करे, सूर्य ने जल रो अर्घ चढ़ावे। इतो कहन महात्मा जी रवाने होण ढूके बिण टेम मनमौजी के, महाराज रुको, कांई करो अठे? महात्मा जी के, भाई, हिनोन हंपाड़ो कर परो मेरे प्रभु री सेवा करे हो, पूजा करे हो। मनमौजी के, पूजा करने हूँ कांई वे? उण टाइम के, पूजा करने सूं भगवान रा दर्शन हुया करे। मनमौजी कह्यो, अब आप हिनोन हंपाड़ो करन भगवान री पूजा की, भी आपने भगवान दिख्या? महाराज ने नहीं दिख्या तो भी बिण मनमौजी हूँ डरतो, क्या कि मने दिख गया, क्योंकि बिने ठा हो ओ मनमौजी है धुन रो पको है, और अगर अठे कोई टूंपो दे दियो तो कोई जंगल में छुड़ावण वाला को मिले। बिण टाइम के, भाई मौजी, मने भगवान दिख्या। तो मनमौजी कहे, मने भगवान, मने म्हारे देखणा है, इण कारण मूं भी, रुको आप, हिनोन हंपाड़ो कर परो पाठ पूजा करूं, जिणसूं मने प्रभु दिख जावे, तो बाद में आप जाइयो। उण टाइम महाराज के, भाई, म्हारे कोई उतावळ है, जजमानां में जावणो है, इण विधि हूँ तू हिनोन हंपाड़ो कर और पाठ पूजा कर, तने भगवान जरूर दिखेला। इतो भरोसो दे परो देखो महाराज आपरो पीछो छुड़ा परा अठूं रवाना हुए। मनमौजी कने दूसरा कोई कपड़ा पहरण ने नहीं हा, हूनो जंगल हो, आपरा पहरणा कपड़ा उतारे, जलपोत पहरे। जलपोत ने आप समझो हो, यानी माता जन्म दियो जेड़ो को जेड़ो जलपोत पहर परी जल में हिनोन हंपाड़ो कर मौजी पाछा कपड़ा पहर, सूर्य मुख पर प्रभु ने याद करे, हे भगवत, अब आप आओ। ये महाराज रे वास्ते आया हो, तो मेरे वास्ते भी आपने आणो पड़ी। पण इयो भगवान आवण ने कठे आ? जद मन में मौजी विचार करे के चूक पड़ गई, ज्यों महाराज हिनोन कियो, ज्यों ही मैं कियो। महाराज जो पाठ पूजा में हाथ जोड़न बैठा, ज्यों ही मैं बैठो। महाराज सूर्य ने अर्घ दियो तो मैं ही दियो, पतो फर्क कांई रियो, आप क्यों नहीं आओ? मनमौजी के, देही भोंग देऊं, काया कुर्बान कर देऊं, लेकिन आपरे दर्शन किए बिना तो उठूं कोनी। तो भगवान ने हार मान परो और बठे प्रगट होणो पड़्यो, क्योंकि बिने हृदय में सांचो प्रेम हो, अटल विश्वास हो, सांची भक्ति ही। इण कारण देखो भगवान बठे प्रगट हुए और कहे, भाई मौजी, बोल कांई चावे, मूं तो आ गयो। मनमौजी कहे, मूं के जाणूं आप भगवान हो, कोई दूसरा वेला। के नहीं भाई, जिणने तैं बुलायो है, वही हूँ आयो हूँ। उण टाइम मनमौजी के, महाराज अठे रुको, हूँ बने महाराज ने लेन आऊं। महाराज कह दे कि मने रोज दर्शन दे भाई भगवान है तो ही मानूंला, नहीं आपने भगवान नहीं मानूं। भगवान कहे, जाओ भाई, महाराज ने बुलान लेन आओ मोटो को। मनमौजी के, मने के विश्वास, मूं महाराज ने बुलावणे जाऊं, लारे थे जावता रो, इण कारण आपने रूंखड़ा रे बांधन जाऊंला। भगवान ने देखो मनमौजी एक रूंखड़े कने जान खड़ा कर परान, गायों रा जिता बंधणिया हा, पूरा जकड़ परान प्रभु ने देखो आटो हूँ आज एक भक्तराज मनमौजी बांधे है। और महाराज रे लारे बड़ी स्पीड सूं और दौड़े है। महाराज ने मनमौजी ने आवतो देख्यो, महाराज देख्यो भाग्यो हूँ तो छूटूंला कोनी, महाराज रुक गया और कहे, भाई पाछो दौड़तो क्यों आयो? उण टाइम में मनमौजी कहे, महाराज, आप कहे जकी बात तो हाची हुई, एक भगवान बण परो ने एक आदमी आयो है, लेकिन मूं के जाणूं वो भगवान है कि दूसरो है, आप पाछा हालो। थाने दर्शन दिया वो है कि कोई दूसरो आयो है? बिनी पहचान थाने करनी है महाराज, म्हाने पहली बार देख्या बड़ा आदमी। महाराज मन में विचार करे, यूं दिख न कट्या, लेकिन इन मौजी रे मन में जचगी, अगर नहीं हालूं तो भी मार्यो जाऊं और हालूं तो भी मार्यो जाऊं, पण चलो हाल जाऊं पाछो, कह दे कि वही है तो मान लेऊं, होंकारो भर लेऊं, जिण सूं मेरो पीछो छूट जाए। महाराज ने लेवड़ो मौजी पाछो आवे, भगवान रूंखड़े रे बंधोड़ा है, लेकिन बिना दर्शन, साक्षात प्रभु रा दर्शन, रस्सी में बंधोड़ा प्रभु रा दर्शन एक मन मौजी कर सके ही, लेकिन महाराज रे हृदय में कठे जगा कि उन करणीधर किरतार दिगंबर नाथ रा दर्शन करे। धोलियो मन मौजी के महाराज, ओ देखो रूंखड़े रे आदमी बंधोड़ो है, ओई है थारो भगवान, ओई थाने दर्शन दिया करे और कोई दूसरो? महाराज मन में विचार कर पीछे छुड़ाण वास्ते कहे, सो नहीं मौजी, मने ऐज भगवान दिखे जका तेरे आज रूंखड़े रे बंधोड़ा है। उन टाइम के जाओ भाई महाराज आप जाओ, और भगवान रा बंधन खोले और कहे, धन्य प्रभु, आप महाराज ने दर्शन दिया और हाथे हाथे आप मने भी दिया। उन टाइम महाराज देखो बठे रुके ही, साक्षात प्रभु रा दर्शन तो नहीं होया, लेकिन एक नीली ज्योति रो प्रकाश पड़े महाराज ने, और महाराज मन मौजी रा चरण पकड़े है, वा रे भगत, तू मेरो गुरु है। मन मौजी के प्रभु, हे महाराज, गुरु तो आप हो, भगवान रा दर्शनों रो विधि आप मने बताई, जिण सूं प्रभु रा दर्शन होया, आप तो रोजाना करो, मने आज पहली बार होया। महाराज के भाई, मूं तो रोजाना यूं आंख्यां मीचन बैठतो, यूं ही हिनोन हंबाळ कर, नेम कर, ढोंग करतो, लेकिन मने ठा नहीं प्रभु केड़ा आवे। तेरी भक्ति सूं, तेरे हाथ सूं आज प्रभु प्रकट होया, मने भी उन ज्योति रो प्रकाश पड़ियो। इने कारण मौजी के महाराज ने गुरु, महाराज के मौजी ने गुरु। इने कहवे भगत, इने कहवे विश्वास, इने कहवे खरो भरोसो। इतरो विश्वास वे, इतरो भरोसो वे, तो कई भगवान हाथों हाथ मिले और जिण सूं बेड़ो पार हो जावे। नितर ए माला, ए छापा तिलक, ए पाठ पूजा सूं कोई लेणो देणो कोनी। भगवान कहे, भगत लोग कहे, ए माला, छापा तिलक वगैरह सब है ठिगनी की दुकान, प्रेम बिना रीझे नहीं भगवान। प्रभु नागर नंद किशोर एक प्रेम रे बिना रीझे कोनी। इने कारणूं मिनख रे मारे में आया हो तो ईश्वर के प्रति सच्चा प्रेम चाहिए, सच्चा विश्वास चाहिए और एक नेम धर्म रूपी आधार यानी भवसागर पार उतरने के लिए नेम धर्म रूपी जहाज की जरूरत पड़ेगी, जिण सूं बिने आसरे इन भवसागर पार उतर सको।